अरे नहीं को। ना, ना, लिया बनाइए, तो ना। हाँ, ना, आगे देख लेंगे, बढ़िया, कोई बात। कोई ब्याह बैठन वाला। बिठाई देंगे, बेंत बिठाई। अब ये तो बताओ, है, मौके छोरी करवा। हाँ, बिठाई देंगे, कोई बात कोनी। गुरुजी ठीक है, बावनी। गुरुजी तो बेटा घणा ही अच्छा है। तो रिश्तेदार हो, थे तो फेर शाम ने जाओगा। हाँ, एक तो जावांगा, फिर एक मैं थाने मिलण आयो। गुरुजी तो अभी जावेगा, आए तो। कोई नहीं, गुरुजी जाइए, सीधो के दिक्कत है। या तो थे इयां करो ने, थारे घर को एड्रेस बता दियो, जाइएगा, पग फेरो कर आवेगा। चलो, इयां कर लिया। एड्रेस बताई दो और घरे फोन ही कर दो। ठीक है। हैं? कोई मैं लेके आऊंगा, कोई घर में दिक्कत हो तो मैं बताई देसूं, कोई इलाज कर देसूं, थारो कोई दिक्कत ही कोनी। और देखो, गुरु पूर्णिमा आवेगी तो गुरु बना लियो, वस्त्र देणा पड़सी। हाँ, कोई बात नहीं, दे देंगा। वस्त्र वो देखो, चौधरी बना के फिर आयो, बाबू, अब की बार आयो नहीं, वो चेलो, ऊंट आलो, चौधरी आंगे। बात तो सही बात है बाबा जी, बियां तो घणा ही अच्छा है रिश्तेदार। अच्छा। आंगे घर के मां थोड़ी चिरन फिरन सी रेवे। कोई दिक्कत कोनी, कर तेरी अलख जगा दूंगा बाबा टीला पर। वस्त्र की तो थे चिंता ही ना करो, ये थाने पांचू कपड़ा ही करवा देसी। हाँ, हाँ, बस तो फिर कोई दिक्कत ही बस थे घरे सुख शांति कर दो कि शरीर में खायो पियो लगन लग जाए, थाने पूरा बागो बाग कर देंगा, राजी करके डालांगा थाने। क्या बात है फिर, माऊ करी आज बेइज्जती, जोगी सामने, रिश्तेदारां सामने। अब घालां स्कीम, फेर ठा पड़सी आपां के चीज हां। राम राम नाथ जी, राम राम। जय बाबा गोरखनाथ की। और भगत तकड़ो है? हाँ, हाँ, तकड़ा नाथ जी। थे तो ताई जी घरे, भाई कोनी नाथ जी? हाँ जी, हाँ जी। आजो, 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 मैं थाने डिकाई। नहीं, नहीं, नाथ जी, माने भी सेवा को मौको दो नाथ जी, इयां ना करो थे। वो काशी जी के घरे जाणो। वो जाइए, काशी के घरे मोड़ो है थाने? टाइम कोनी, बाद में। ना, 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 आजो, आजो, भोजन पाणी करवाऊंगा नाथ जी, आजो, आजो, आजो। ओ, आओ ना। माने जाणो। वो थारे वास्ते बनवायो है, के बनवायो है। आजो, आजो, आजो। ले, नाथ जी आई ने। अब चला। बच्चा, कोई घरे है के बच्चा? जय हो, जय हो। घरे कुण है बच्चा? घरे तो फिलहाल कोई कोनी, मैं एकली हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। नाथ आया है, पतो है तने? हाँ जी, पतो है, पापा फोन करे होने। अच्छा, फोन कर दियो के? हाँ। बे मने मिला बैठा थारे रिश्तेदारां घरे। हाँ, हाँ, बे ब्याह गए हैं। हाँ, बा मने कियो मारे घरे आगे जाणो है। हाँ, हाँ, बा मने बता दियो। ठीक है बच्चा, ठीक है। के सेवा करण को कियो तने बे? मने तो कणक बताई है, 5100 रुपया कियो बा। शाबाश, शाबाश। तो बच्चा फिर जल्दी कर। नहीं तो बैठो, थाने को भोजन भाजन करावां। आजो, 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 बड़ी। अच्छा, अच्छा, आ है के? हाँ बाबा जी, थे जोगी बंदा हो, सांप सूंप राखो, कोई सांप सूंप तो दिखाओ। ओहो बच्चा, सांप ने तो बाबा जी ने भी डर लागे। सांप है, देख कितने सांप रा टाइम लिया, सरकार पकड़ने कोन दे। अब मैं जल्दी से कणक लेके चाल पड़ूं, नहीं तो सांप अठे भी आ सके। हाँ, ठीक है, ठीक है। बता दी बच्चा। हाँ, ठीक है। ठीक है बच्चा। हाँ, ठीक है, ठीक है। थे तो बे ही कोनी के, जका सगी जी कन बैठा? थे तो बे ही हो स्कीमी आदमी, जका रिश्ता खातर फिरण लग रहा। हाँ, सगी जी ने कहा कि मैं कित्ती छोरी है, थे बे ही हो नी? बे ही हो नी थे? अच्छा, थे बे ही हो, सगी जी साची कहा, वो स्कीम घाले। जका मने पूछा बारी बारी छोरी के करे, कित्ती पढ़ी है। के बात पापा, मैं तो दे दिया ना रुपया। पैसा दे दिया था? हाँ। कणक? कणक भी दे दी। पैसा, पैसा, भाई जी, गलती हो, गलती हो, भाई जी, गलती हो, भाई जी, गलती हो, ओ, गलती हो, भाई जी, गलती हो, गलती हो। ओ महाराज जी, ठम्मो, ठम्मो, के बात होगी? ओ की कोनी बात हुई, गंडक पड़ गया लारे, गंडक। रुको, रुको, कन्ने आऊं मैं, फेर बताइयो। क्यों, क्यों, या क्या में पड़े सांस हो रहा हो? ओ जी, लारे गली में गंडक पड़ गया, बे भाज्यो झोली झाली बठे ही रहगी, डांग डूंग में तो बठे ही रहगी सारो सामान ही। ओहो, गंडका कोई कोई हाल कोनी। और के तो? कोई बात कोनी, थे मां चालो, कोई चाय पानी पियाऊं। अच्छा, चाय प्यास्यो के? हाँ। वाह भी वाह, जीमता रहो, जीमता रहो। आजो। चालो, चालो। आजो महाराज जी। बहुत अच्छी लुगाई। कुर्ता करता ही पाट गया। हाँ, कुर्ता पाट गया जी, गंडक लारे पड़ गया, के करां? ये गांव का गंडक ऐसा ही है। हाँ, सही है जी। ओहो। आजो महाराज जी, बैठो। वाह बच्चा वाह। दिल मैं थारे खातर चाय पानी ले आऊं। हाँ, हाँ जी, जाओ जी, जाओ। ले यार, आ तो ठीक ठाक आ गई, अब सेवा करेगा। आज तो कुटीजता कुटीजता ही बच्या। ओहो। लिए के बच्चा? हाँ, लो। वाह जी वाह, बहुत ठंडो पानी आ गया। हाँ, पी लो। थे तो ये नहीं पसीना में भीज गया। गंडका में भाल लियो मने तो। लारे पड़ गया, खा जा, मसा ही बच्यो हूँ। चलो, कोई बात कोनी। ले पानी रख गया, बताऊं तने कुछ। आऊं। ले, इन अकल काढां। यार, इयां करां, इन अकल काढ लिया। बठे तो कुटीजता कुटीजता बच्या है। अठे कोई 1100 2100 रुपया बना के टिप चालां, आज की दिहाड़ी पड़ जाएगी। बठे तो फंस गया आपां। बैठो बच्चा। हाँ महाराज जी। महाराज जी, बे तो जानवर है, बाने के ठा भगवान की महिमा के होवे। हाँ, बिल्कुल सही। थे बच्चा मने पढ़िया लिखा लाग्यो, जदी थाने ज्ञान है। बाकी मेरा सीधा ही भगवान कोनी पैरेड़ा, मेरो भी ज्ञान अर्जित करेड़ो है। अच्छा। एमए, बीए सारो की करेड़ो है, पढ़ियो लिखियो भगवान धारी हूँ मैं। अच्छा, अच्छा। महाराज जी, म्हारे पर ही कोई कृपा करो नी, म्हारो बिजनेस आजकल मंदो चाले। अच्छा, अच्छा, बियां तो मैं माया मोह रहूं दूर, पर चलो कई बारी कोई कष्ट भयंकर आ जाए तो मेटणो ही पड़े। बस थोड़ो सो के खर्चो कर लियो, बाकी कोई दिक्कत कोनी, उपाय मैं कर देस्यूं। ओहो, खर्चे को कुण डर लागे महाराज जी, खर्चो तो नित को ही लागे। खैर, महाराज जी ने देड़ा किन्ने जावे, खर्चो कर द्यांगा। हाँ, आ बात स्याणी कही, बियां मेरो ज्यादा खर्चो कोनी, मैं तो सिर्फ 3100 रुपया ल्यूंगा, अर थोड़ी सी कणक है, बा कणक मैं आप को राखूं, बा तो मैं गौशाला में दूंगा, अर वो मैं मंदिर पर चंदो दे दूंगा, इत्तो ही खर्चो है थारो। तो ओ क्यांगो खर्चो है महाराज जी, ओ तो पुण्य का ऊपर पुण्य है। हाँ तो बच्चा, टाइम बहुत कम है, थे इयां करो, दबादब 3100 रुपया कणक ल्या दो, तो मैं जल्दी में जल्दी थारो उपाय कर दूं। रुको महाराज जी, एकर फोन आवे। इसा फोन है, ये काम में बिचकी पड़ जाएगी, बाद में कर लीजियो बात। नानी को फोन है महाराज जी। चलो, चलो, करो, करो। हेलो, हेलो। हाँ नानी, कीं कोनी। हाँ बेटा, तकड़ी है के? हाँ, तकड़ी हूँ। ए के काम लाग री है? कीं कोनी, महाराज जी आएड़ा, बाने कोई चाय पाणी प्यावी। अच्छा, महाराज जी कठूं आ गया तो? गली में जावा, कोई गंडक लारे पड़ गया। अच्छा। जद बेचारा हांफ रिया गर्मी में, सोचो कोई चाय पाणी प्या दूं घरे ले जार। ले चलो, मैं तो आप आवा ही तेरे कने। हाँ, आजो नानी, थाने तो गुरु बना राख्या थे, तो थाने तो माड़ो मोटो कीं ज्ञान है, थाने ही मिला दूं। हाँ, ले मैं ही दो बात ज्ञान की कर लेस्यूं। हाँ, आजो नानी। हाँ, आण लाग री हूँ मैं। जाण ना दे तू। नहीं, नहीं, कोन जाण दूं। ठीक है तो। किंगो फोन हो बच्चा? कीं कोनी, बे तो मेरा नानी आ। अच्छा। बे भी भगवानधारी का बहुत तकड़ा भगत है। अच्छा, अच्छा। बाने कीं दो बात बता दियो बेचारा। हाँ, हाँ, बिल्कुल, आपणो तो काम वही है, पढ़्या लिख्या, हर प्रकार को ज्ञान आपणे कन है। हाँ। बाकी भगवान का तो सारा ही भगत ही है, मैं तो आप भोले का भगत हाँ। हाँ, नानी बस आण लाग रहे। कोई बात कोनी, बांगो कष्ट मेट द्यांगा। हाँ। महाराज जी, रिपिया अर कणक तो मैं ल्या देस्यूं, थे भूखा होला, एकर कोई रोटी राटी खुआ दूं थाने? ना, ना, महाराज जी रोटी पाणी सारो कीं करेड़ो है, थे सिर्फ रिपिया अर कणक ल्या द्यो। अर हो सके तो एक जोड़ी गाबा ल्या द्यो बढ़िया भगवां, अर ना है तो बांगा पीसा दे दियो, कोई दिक्कत कोनी। कोई बात कोनी, घरे तो भगवां गाबा कठूं आवे, पीसा दे देस्यूं मैं थाने। चलो मैं आप ही करा ल्यूंगा गाबा। हाँ। ए, इयां गंडका पाड़ दिया मेरा सारा गाबा। कोई बात कोनी, थाने देड़ो खट जाए। 1 मिनट रुको, फोन आवे। ओ बच्चा, तेरे को तो फोन ही बहुत आवे है। महाराज जी, वैसे यही है, काका को फोन है। वो बाद में कर लीजियो, मेलो काम कर दियो। काको है तो। चलो, चलो, करो, करो। हेलो। कियां बेटा? ठीक हूँ काका, थे कियां हो? मैं तो बिल्कुल ठीक हूँ, के करण लाग री है? कीं कोनी, महाराज जी आ रहा, आं कने बैठी आं, कोई चाय पाणी को पूछे। महाराज जी कठूं आ गया? काका, ये कोई गली में जावा बेचारा गंडका लारे पड़ गया, जब मैं सोचो चाय पाणी प्या दूं, भगवाधारी है, पुण्य होसी। तो फेर तो बाने जाण ना दी बेटा, मैं ही आऊं, मिलस्यूं बाऊं। इयां के? हाँ। चलो आजो, आजो, बे नानी आण लाग रहे, थाने ही मिला देस्यूं। हाँ, तैं तो घर पवित्र कर लियो, संतां को पग फेरो करवा लियो आज तैं। हाँ, हाँ, आजो काका, आजो, बेगा से ही। हाँ, जाण ना दी, बस मैं आण लाग रहा हूँ। ठीक है काका। के कह थारो काको? काको इयां कह मन्ने ही मिलवा दे। अच्छा, इयां के? हाँ। कोई थारे की है, थारा आशीर्वाद किंगो भलो होवे तो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल बच्चा, आपां तो कष्ट मेटण खातिर धरती पर आया, और काम के है? थारा दर्शन कर बे उठ जी बेचारा। आपां तो भोले का भगत हां, कोई दिक्कत कोनी, ज्ञान ही बांटण को काम है। सही बात है महाराज जी। सगी जी रुको, रुको सगी जी, राम राम। ओहो, आज किन्नू आया? आया तो किन्नू, मैं तो ई छोरी ने फोन करियो, मैं कह्यो बेटा आऊं मैं। ठीक है। यार, महाराज जी आएड़ा बतावे कोई। महाराज जी आएड़ा है के कोई? हाँ। के ठा, एक वो थारे गांव वालो बिक्की है नी, हाँ। वो म्हारे लारे आ गयो महाराज बन के। अच्छा। और मैं तो जूता हूँ ले लियो बिने। बेटा, वो तो ही भाग गई है, बी पर मने पहले ही शक ही हो, इसे ही काम करे वो। चलो देखां फिर, ओ किसो महाराज है। हाँ, ले, हाँ, आ जा। आ जाओ। वो इसे ही लोग है। पण तो सारे गांव में थू थू करा रखी है। ए बेटा, घरे ही है के? हाँ नानी, घरे ही हूँ। हाँ, ले। आजो, आजो। तकड़ी है के? तकड़ी हूँ। कठे है महाराज जी? ए रिया। अठे तो कोई कोनी। यही कोनी। अठे ही आ नानी, महाराज जी किन्ने गायब हो गया? ए तो अंतर्ध्यान हो गया के, किन्ने गया? कमाल ही होगी महाराज जी। हैं? हाँ, तो अठे ही नानी, एकदम ही किन्ने गया? ले चलो देखां। चलो देखां तो सरी। महाराज जी। ये किन्ने बेटा, साला सुला महाराज जी, ओ महाराज जी। नानी। हैं? महाराज जी, के बात होगी? अरे महाराज जी, खड़ा हो, गर्मी हो रही है। हैं? के बात? हैं? तो वो बिक्यो ही है। बिक्यो। अरे रोण जोगा अठे और ठगो हो गए। महाराज जी है। ए महाराज जी, ये कोई महाराज जी? वो भाजे लो। वो भाजे को, भाजे को। बात तो सुनो। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। ठग है? हाँ, एक नंबर को ठग है। वो म्हारे गांव को ही है बिक्यो। ओहो, मैं तो इंडिया में पता मार जाऊंगा। ले भाज गयो नी हो तो। ठीक होयो नानी, हो तो थे आ गया। तो बेटा, वो तो मैं मौके पर आ गई। कितना रुपया मांगो हो तेरे कनू? ओ तो चोला का पीसा मांगो और कणक मांगो और एक को का बिजनेस मंदो चाले तो इलाज कर देसूं, पीसा दे दे। ए, इनी कमाण की श्रद्धा कोनी। ओ लार आयो घरे, अर मैं जूत मार के काढ्यो ही। मैं तो आ धक्का ही गली में पकड़ ले, बेचारो हांफ रियो, मैं सोचो गंडक सच्ची लारे पड़ गया। गंडक कोनी, आपणे घरूं मैं कूट के काढ्यो नी, जद भाजतो बगो। हाँ। आज तो थे बचाई ली मने सच्ची। हाँ। ये तो ठीक टाइम पर ही आ गया। बचा के ली, आज तो बस कोई भगवान ही बचाई है, तने मौके पर आ गया। चलो ठीक है नानी, हो गयो जिको तो अब के करां। नहीं तो चौपड़ के जानतो रहे तो हो गयो। ए भगवान के नाम पर नी लोगां ने लूटे, बेचारा विश्वास कर ले। ए ढोंगी बण बण के लोगां ने ठगे। अबे तो अच्छा तो रह गया थोड़ा, अरे ऐसा फरेबी रह गया बोळा। तो ऐसा ही फिरे तो गाम गाम फिरे, हांड तो कार करण की श्रद्धा कोनी।